छोटे। हाँ भाई। केजीएफ पिक्चर देखे हँव ना? हाँ। पूरा एकदम गुंडा बने, भूत सवार हो गे यार। मोला भी भाई, रॉकी भाई अइसन मारबो सब ला। अरे, पूरा विचित्र पिटक मन लगत भाई, दादागिरी चालू करथन पूरा गांव में यार। हाँ। भाई, कोन दिखत का कोनो? वो देख, देख, बोला मैं कइसे अपन दादागिरी दिखात हँव। चल, मैं भी दिखाहूँ, चल। चल। ए, कोन हस बे, हमर गांव में नवा नवा दिखत हस तैं हा? हमर पंगा लेबे तैं हा? हैं? कोन भाई? अबे, हमन एक गांव के दादा अन, समझ गेस ना? कहाँ रहिथस बे तैं हा बे? मैं तो इही गांव में रहिथँव। इही गांव में रहिथस? हमन ला नइ जानस का? हमर दादागिरी नइ देखेस का? मैं रॉकी हूँ। नइ जानँव भाई। भाई, कोन रॉकी? दिखा तो अपन दादागिरी। उठ, उठ। कइसे? अब पता चलिस कि मैं कोन हँव? अब मैं कोन हँव? अरे, तुमन नइ जानव का रे? अभी बुलात हँव मैं सरदार ला। अच्छा, सरदार ला बुलाबे अपन? चल जा, जा बुला के ला। जा, चल। अभी रुक, सरदार ला बुलात हँव मैं। अरे कहाँ हस वो? अरे कहाँ गे हे दूनों टूरा हा? पता नइ हे भाई, सब बोझा मोर ऊपर आ जाथे। लास्ट डेट आगे बिजली बिल के, उहू नइ पटाए। ये सब बात हावय गा। पता नइ कहाँ गे हे ते। अरे बहुत मजा आ गया यार, वो आदमी मारे में यार। बहुत मजा आ गया भाई, मजा आ गया। अइसने अभी ना पूरा गांव अभी दादागिरी करना हे भाई, एकदम फुल। मजा करना भाई, है ना? अरे एक एक आदमी ला अपन दिखाना हे अपन पावर दादागिरी। ठीक हे? हाँ भाई। अब जाबो उसी बस्ती का हम। बाबू, बाबू, बाबू को। ये काय तुँहर मन के रे? बाबू, बाबू। नवा गेटअप गा, नवा गेटअप। बाबू देख तो मोला। ये काय सकल बना तुमन गुंडा मौली बन कर रे? ये बाबूजी, रॉकी। अरे ना, ओकरे हाल गेटअप। केजीएफ पिक्चर। अरे पिक्चर उच्चर दुनिया भर ला हटा तुमन, हाँ? ओ सकल देखथव तिहाँ मोला हे लगथे भाई। अरे हमन केजीएफ पिक्चर देख के आत हन ना गा, ओमे अइसने दिखाए हे, हमन वइसने वेशभूषा धरे हन ना गा। तभी तो हम पावर आ गे हे बाबूजी। का पावर, पावर किथव रे? न ये बिजली बिल ला पटाए बर, न कमाए बर, न धमाए बर, बस किंदरत हव। ओहो, पट जही ना गा बिजली बिल हा गा। बड़े भाई। पटाहू तब पटही रे। बाबूजी, हमन ये आलतू फालतू काम हमन नइ करबो, हमन करबो दादागिरी वाले काम। मोर ऊपर रहे बोझा। बड़े भाई, देखा तो बाबू ला। अरे यार, छोड़ दे, पइसा दे गा हमन ला, दे, पइसा दे। पइसा दे, पइसा दे, रात दिन पइसे पइसा। ये ले जा पटा गा बिजली बिल ला। बिजली उजली बिल नइ पटा, हमन पिक्चर देखे ल जाबो। कइसे भाई? ओ भाई। अरे इकर मन के मार में का दू झन बोल, टूरा परेशान होगे भाई इकर मार में। अरे तैं काबर परेशान होथस गा, हमन तो बाबूजी, बहुत पइसा हे तोर पास, लाहूँ हमन। ए, टेंशन मत ले गा पइसा के, अब हमन कमा के दिखाबो पइसा तो दादागिरी। कमावा ले, कमावा दिखावा। दादागिरी से पइसा कमा के देखबो। बहुत पइसा हे दादागिरी में। अरे दादागिरी में नइ बने रे, प्रेम से, प्रेम में बनथे। अरे। आजकल दादागिरी में बने का? कइसे कथे बाबूजी आप? अब तो लइका मन ना कइसे पइसा कमा के दिखात हे मिनटों में, मिनटों में। सबो झन ना सलाम करथे हमन ला। सलाम करथे, आजकल डरथे हमन ला पूरा। अरे का सलाम करही रे, तुँहर मारे महूँ परेशान हँव। अरे तुम्हारा दादागिरी, दादागिरी सुन, सुन तो लगा। भाग यहाँ से। बाबू। डाकू भंजन सिंह के नाव गली गली अउ गांव गांव म चलत हे। आज कोनो ह मोर आदमी ला उंगली उठाए के नइ देखा सकय, न कोनो उंगली कर सकय। डाकू भंजन सिंह अइसने नाव नइ हे मोर। अउ तुमन सुन ले रहो, कोनो कहूँ मोर नाव ला डुबाए के प्रयास करही, त वो जिंदा नइ बाचय। काबर डाकू भंजन सिंह के आतंक अच्छा अच्छा ल कर देथे खतम। सरदार, सरदार। कइसे कुकुर माकर कस हफरत आथस रे? हमारे सरदार। कोन मार दिस तोला? डाकू भंजन सिंह के रहत ले ओकर नाव ला डुबा देते हैं। के झन रहिस? दू झन सरदार। दू झन? हाँ। जब होथे तब दू झन। हाँ। का दू झन, दू झन के तमाशा हे? आज ते नाम डुबा देते हैं, हैं? चल दिखा ओकर घर ला। हाँ, सरदार। आज ओकर अइसी तइसी होही। चल। धरो रे ला, चल ओकर घर ला दिखाही। ठीक है रे। अउ सरदार। चल। इही घर हे? हाँ सरदार। चल अभी। आओ। कहाँ हे? कहाँ हे वो नान हा? हैं? कहाँ हे? बड़ा अब्बड़ हो गे के दादागिरी। अरे, ला दे बैठा। बड़ा करा। हाँ, सरदार। अइसने तइसने समझ ले डाकू भंजन सिंह ला। बड़ा। ला रे, बीड़ी जला। हाँ, सरदार। माचिस ला का तोर बाबू दिही? एकरे सेती ते मार खाए अउ तो मोर गली गली बदनाम करे, डाकू भंजन सिंह के बदनामी। चालू होबे नइ करे सरदार। चालू नइ हो, फेंक। लाओ रखो, तमाशा करत हो। कहाँ हे? घर में कोई नइ हे का? नइ हे सरदार, चल जाबो। हट! जी सरदार। चल जल्दी खोलो, लेके आओ मोर कना। उधर ढूंढ। उमन तो नइ हे सरदार, पानी पी। तैं मोला पानी पियाबे? अच्छा अच्छा मोर नाव लेके पानी पी डरथे। कहाँ हे उहाँ? इहाँ कोनो नइ हे का? कहाँ हे? गली ल खोज, घर ल खोज, कुरिया अउ पठौहा ल खोज, अउ खोज के निकाल ओला। कोनो नइ हे का बला? आज हमर आदमी के इंसल्ट करके मारपीट करे हे। भाई सरदार। ये का इंसल्ट हे? धुक दो का तोला। इही में। भाई सरदार। बोला। हट। मोर कनिहा टूट गे। अरे, पसली टूटे रहिस रे। सार बेटा, सार रे। बने लगत अंडा अउ कुकरी आ नंगार रे। अब हो गे बे? अरे कोनो नइ हे का घर में रे? सब्बो झन मुसवा पिला कस खुसर गे बिला में। बला के लान किथों, बलाए नइ सके। अरे देख छत कोती ले एकाध झन। अरे जा रे खोज के ला। चल जा। चल जल्दी जाके लेके आ। अउ घिल्लावत ला। नानमुन समझ ले डाकू भंजन सिंह ला। आज नाम डुबा के रख दे तुम मोर। चल, चल, सरदार की। डाकू भंजन सिंह। अरे सरदार की। ला बैठा एला। कइसे? कहाँ हे ओमन हा? कोन हा महाराज? वो दू झन लइका मन हा आज मोर आदमी ला मारे हे, मोर बेइज्जती करे हे। डाकू भंजन सिंह के आज 50-50 कोस दूर मा जब लइका मन बाहिर डहन नइ कर सकय, त ओकर दाई कहिथे कि बाहिर डहन बइठ जा बेटा, नइ ते डाकू भंजन सिंह आ जाही। लइका तुरते बाहिर डहन करके घर म खुसर जाथे। अउ तोर लइका आज मोर आदमी के इंसल्ट करे हे, मारपीट करे हे गली खोर में। माफ करना, माफ करना। आज अतका दादागिरी करे बर हो गे हे ओला, अउ डाकू भंजन सिंह के सुरता भुला गे। बड़ा गलत कहाँ हे? नहीं तो धरो रे एला, ए बसगुल्ला ला, आज ये बांध के लेगबो एला। अब बोल, का बोलथस तें हा? अरे लइका मन सेती माफी मांगत हंव गा। लइका मन के सेती माफी मांगत हस? चल हट, धरो रे एला, अउ लेगा बांध के। हाँ सरदार। चलो। चल। चलो। अइसने नाम नइ चले डाकू भंजन सिंह के। जेन लेथे पंगा, तेन ल कर देथे नंगा। देखो गांव वालों, जेन डाकू भंजन सिंह के इंसल्ट करथे, तेन ल डाकू भंजन सिंह नंगा कर देथे। जेन लिही पंगा, तेन ल कर देबो हम नंगा। हैं? तोला छोड़ेन, माने हमर इंसल्ट हे। डाकू भंजन सिंह के इंसल्ट। छोड़ दे। चल, ले चल। अरे यार, पूरा बाबू ना मोर दिमाग ला खराब करके रख दिस यार। मोर भी दिमाग खराब हो गे भाई। अइसने कोनो मारथे? देख ना, कनिहा लग गे भाई मोर यार। अरे मोरो तो लगिस हे यार, ये दे पिरात हे। चल भाई, मोर टेंशन हो गे बाबू के नाम से। अब एक आध झन में ना अच्छा दादागिरी करके। चल भाई, दिखाबो यार। चल तो, चल। पूरा गांव में, पूरा बस्ती में जा, हांका पार के आ। नया गुंडा भाई आया है। आ गया है। जा, समझा? जा, पूरा गांव बस्ती में बोल के आ। बोल जा। भाई आया है भाई, नया गुंडा भाई। चल जा, जल्दी जा। कहाँ जावत हे भाई? ये दे। अरे, पूरा मोहल्ला में बताय गे हे ना, हमन दादा हम। भाई, बाबू कहाँ हे यार, दिखा देथन। हाँ भाई। कितना कमा के आए हन पैसा, हाँ। कितना दादागिरी फैला के आए हन, चल रहा है। क्या है भाई? कहाँ है बाबू? बाबू! बाबूजी! बाबू? ओ, बाबू! ए छोटी! भैया, भैया, बाबूजी के ना डाकू मन उठा के ले गे। का? डाकू ले गे? हाँ। घर में कोई नहीं रहिस हे का? यार भाई, हमर लफुटी के चक्कर में यार बाबूजी फंस गए यार। अब भाई, ओला बचाए लगही यार। छोटी, एक काम कर, तैं जा अंदर जा अउ दरवाजा बंद करके रख, कोई खोलवाही त मत खोलबे। भाई, जाबो। जाए लगही, बाबूजी ल बचाना है भाई। बिल्कुल। आज मौका है बाबूजी के आगू में अच्छा बने के, हीरो बने के। अब ओला दिखा देथन हमन कि ओखर बेटा मन भी का चीज है। चल। चल भाई, चल भाई। आज डाकू भंजन सिंह के साथ पूरा ओकर आदमी के साथ ओकर भाई तक हवय। चल सरदार। जेन ह डाकू भंजन सिंह से पंगा लेथे ना, डाकू भंजन सिंह ओला नंगा कर देथे। बांध रे एला पेड़ में। कोन में बांधा सरदार? ए, कुर्सी में रख के पेड़ में बांध रे। चल बांध। हाँ सरदार। अरे मार, मार, जतका मारना ओतका मार। आवन दे मोर बेटा मन ला, तब तुहर खतम करही वो। कोन ला डरहोथस तैं? डाकू भंजन सिंह ला? तोला। का नहीं जानस? हैं? का नहीं जानस तैं डाकू भंजन सिंह के आतंक ला? हैं? आज जेन जगह आतंक हे, तेन जगह पूरा साफ हो गे, पूरा गांव ह। तोर कोन किहिस? अरे कोन किहिस कि आवन दे, तब तोला बताही। अरे बला, आज भगवान भी कहूँ आ जाही, त तोर अउ तोर लइका के नाश कर दिही ये डाकू भंजन सिंह। अरे तैं नाश हमर का करबे? हमर लइका मन आही त तोर नाश करही। अरे अच्छा अच्छा गुजर गे हमर नाश करइया, तोर लइका कोन खेत के मूली हे? बला, अब कइसे मारथस तैं रे? तोला मारन नहीं आय रे, जोजुआ। मार। मार एला। मार तो। मार, मार। बला तोर लइका ला जतका जल्दी बला सकस तैं हा। अउ चल रे, आमा ला टोर, चटनी डारबो। हाँ सरदार। एकर लइका मन के आवत ले ओकरो चटनी बनाबोन, मसाला में उही लइका मन ला डारबोन। हाँ सरदार। बला जल्दी। सरदार, ई मन हरे। भाई ले त्रिलोचन सिंह, बने कस के धर, अउ ऊ बने धरो रे, पकड़ो मन ला। हाँ सरदार। मार दो आज। हाँ। बाबूजी। एकर सब्बो तेल ला निकाल दा। भंजन सिंह, छोड़ दे मोर बाबू ला, वरना तोर लिए अच्छा नहीं होही। अउ तुहर बर काय अच्छा होही? मोर आदमी ला मारो तुमन हा। भंजन सिंह, छोड़ मोर बाबू ला। तुमन मोर आदमी ला मारो, मोर आतंक ला नहीं जाना का? मोर नाव लेके नान नान लइका मन तक पोक डरथे, तुंहर का हैसियत हे? भंजन सिंह, आज तोर राज पाट ल मैं खतम कर दूहूँ। अरे बहुत आइस अउ बहुत गिस, तुंहर असन नास पास करइया। बांधव इमन ला, मारो नहीं तो झोंकरा पाए ना रे। चलो बांधो। भंजन सिंह, तैं मोर बाबू ल मारे। भाई। मारे।